शादी ब्याह में तिलक में संधि लोग आवे ले जाता, हमने के माता बहन लोग आवे ले जाता कि के जी समधि जी के मुछिया कमाल कइले बारे जी, समधि जी के मुछिया कमाल कइले बारे जी, समधि जी के मुछिया कमाल कइले बारे हमारा मारा में घरवा के काम, हमारा मारा में घरवा के काम कइले बारे हमारा के काम कइले बा, हमारा मड़वा के काम कइले बा कि जी समधि जी के कुर्तावा कमाल कइले बा जी, समधि जी के कुर्तावा कमाल कइले बा हमारा मड़वा में पूछावा के काम कइले बा, हमारा में पूछावा के काम कइले बा कि हम मड़वा में झाड़ू हुआ के काम कैली बा। और संदीप भैया के आज तिलक बाटे, अगर उनका आवाज पहुंचा टाटे तो जल्द से जल्द मंच पे आवस। लेकिन आई कुछ लोग गीत के भी फरमाइश बाटे, आस्था देवी मंच पे बानी, एक हमार काफी प्यारा गीत जेकरा के आप सब अपन ढेर सारा आशीर्वाद प्यार और दुलार देनी जा। ओ कश्मीर के फ्रूट लागिलू, ओ काला सूट में क्यूट लागिलू, ओ काला अखिया के गजराई जान, तो काला काला तिल कूट लागिलू। और आज तो दीदी ने काला नहीं पहना, व्हाइट पहना है। ड्रेस आज हमको भी चेंज करना था, लेकिन देखिए दोनों लोग ने व्हाइट ही पहना है।